जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हैं। और मोर यूट्यूब चैनल मुस्कान के में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 11 दिसंबर है और ये वीडियो 9 दिसंबर का है, सगाई वाले दिन के शूट नहीं करे रहूँ, स्टार्टिंग नहीं करे रहूँ। अरे मम्मी आ गए, मम्मी और मैं मार्केट जाने वाला है ना अभी। हाँ, डुग्गू तो नहीं है मम्मी। चल, मोबाइल के स्क्रीन गार्ड भी चेंज करवाना है मोला। चल। लाइट चालू करे? हाँ, चालू कर के आहूँ रूम के। लाइट तो मैं चालू कर दूँ, बंद कर दे जरा दे। तो चलो संगवारी हो, मैं जाहूँ और खरीद के आहूँ। ये देख लेना। 2000 अकाउंट में डाली। काकर? मोर अकाउंट में? पता नहीं। हाँ ठीक है, मैं देखूँ। तो चलो बाद में मिलथन। और एकर बाद वाले ब्लॉग ना, सगाई के मतलब फोटो शूट होइस ना, समधिन भेंट के जो भी रही समधिन भेंट होइस ना, वो वाले रही। फोटो मन जितना है ना, मैं फोटो बस शेयर करूँ। अभी तो ये वाले ब्लॉग बस हरे, सगाई में जितना भी वीडियो बनाए रहे ना, वो सब ला मैं डाले हूँ। और जितना झन कमेंट करत हो, बधाई देत हो, सब झन ला धन्यवाद। सबके कमेंट के जवाब नहीं दे पात हूँ मैं, तबीयत भी थोड़ा सही नहीं है ओकर वजह से। और देखा तो फेस भी उतर के तबीयत खराब के चक्कर में। पैसा पकड़ के रखे हूँ, जाहूँ मम्मी साथ मार्केट ऐसा करके। मम्मी बोले रहिस ते चले जाबे ले बर ऐसे करके, लेकिन मैं नहीं गई हूँ। कैमरामैन आए रहिस ना, तब फोटो पेन ड्राइव ला दिस हे, तो फोटो ला ते अपन मोबाइल में ले ले बोलिस हे, तो ले हूँ। और मोला पेन ड्राइव भी लेना है और मोबाइल के स्क्रीन गार्ड भी चेंज करवाना है और चूड़ी भी लेके आना है। तो मैं अब जात हूँ, ठीक है। और आगे ब्लॉग ला देखो, वो भर भर के कमेंट करो, लाइक सब्सक्राइब कर दो, ठीक। तो संगवारी हो, फाइनली गुड़िया बेटी हा सजे के लिए तैयार हो तैयार हो आप ही। एक नंबर दिखत हे बहन, मस्त। वो साइड जाए लगी। संगवारी होने वाला है, सगाई का रस्म स्टार्ट हो, पूजा वगैरह होने के बाद। प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा। ओम। हाथ में ठंडवा। ॐ दीपं दर्शयामि। प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, नाभ्या नहीं, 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 नहीं। पैर आ जाथे आगू में, अच्छा। ये धर लिया मैं। आ रहे हैं, पता है? मङ्गलं भगवान् रामो मङ्गलं कोसलेश्वरः मङ्गलं जानकीनाथो मङ्गलाय तनो हरिः। ऐसे पकड़ के ना, सुनो ना। नीचे से सामने में मुस्कान ला सिखाए। देखो, ठीक। चलो। एक मिनट रुको ना। बगल में हाथ लगा। अमूल डाला, देखो। गुड। दोनों हाथ में पकड़ लो। नहीं, नहीं। बढ़िया दिखेगा। देखो। हाँ। एक दूसरे की तरफ ना। हाँ, देखो एक दूसरे की तरफ। ऐसे, ऐसे देखो ना, फेस मोड़ के। फेस मोड़ दो एक तो थोड़ा से, थोड़ा जल्दी से। ठीक, हो। हरिः ओम। मङ्गलं भगवान् रामो मङ्गलं कोसलेश्वरः मङ्गलं जानकीनाथो मङ्गलाय तनो हरिः। हरिः ओम। मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजो मङ्गलं पुण्डरीकाक्षात् मङ्गलाय तनो हरिः। खड़े हो जाओ ना। ये सामने। हरिः ओम। मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजो मङ्गलं पुण्डरीकाक्षात् मङ्गलाय तनो हरिः। खड़े हो जाओ ना। ये सामने। हो गया, कुछ महाराज। मुस्कान, ये करना थोड़ा से। गिफ्ट मिलत रही है, देख तो। अब वही मेरे खोलवा, मेरे खोलवा, बंद करवाओ ला, वीडियो बनाबो। तो खुलही का? खोलही, खोलही ना। बाबा, गोल्डन बटन, मुस्कान, मिलियन सब्सक्राइबर। तो संगवारी हो, हमन आ रहे नई गुड़िया रानी सगाई में, तो संगवारी हो, ओकर सगाई हो गई कंप्लीट। कितना सुंदर, कितना प्यारा लगा संगवारी हो, आप मन कमेंट करके बताओ। तो बेटी, आज देख बताए हैं, दमाद का करथे? दमाद बाबू कहाँ गए? दमाद भाई। हाँ, नौकरी करथे। कहाँ जॉब वाले मिली है? देख आते हो रोज हम। कैसा लगिस बता, दमाद बाबू को? मोला बहुत अच्छा सुंदर लगिस हे। ते हम देखत रहे वीडियो में, तोर खुद लाइव में आके सामने में। संगवारी हो, ये हमार सब्सक्राइबर है, हमन ला वीडियो में देखत रहिस हे, आज एकर सगाई में हमन आगे नहीं बहुत। तो जय जोहार संगवारी हो, संगवारी हो दे मोर बेटी रानी के यहाँ के दमाद दे। कौन गाँव रहिथे? बिरगांव। बिरगांव। हाँ। अब एकर भांची भाई, अब इज्जत के सवाल है यार, मैं वो भी भांची है ना? ये भांची नहीं है, मोर बहिनी है। अच्छा, ये है बहन रे। ये भांची है। अब वो अच्छा। वो मोर भाई है। अच्छा, भाई है। देखना वीडियो। वो मोर दमाद है। अच्छा, ये है। हाँ। तो संगवारी हो देख सकथो, ये दे दमाद बाबू कितना प्यारा लगत हे। संगवारी हो कमेंट जरूर। का काम करथा का? बताए ना, काम ला बता दे। काम धंधा? बता ना भाई, फेब्रिकेशन के काम करता हूँ भाई। अच्छा। और वो शादी के बाद कोई मुस्कान ला काम करवाबे कि? जाए ला लगही। अरे, खेत लेगबे ना, खेत। हैं? किसानी है तो खेत। खेत लेगबे भाई, मैं नहीं, नहीं, खेत लेगना है तोला। हम खुद ही नहीं जाए। तेला का लेगबो का? हम उसका तो संगवारी सब खेत जाबे? बात चलत हे, सीरियस। सीरियस में मजाक करे। मजाक बात चलत हे। मस्त दिखा जोड़ी, एक नंबर मस्त है। तो संगवारी कमेंट जरूर करहू। हाँ। चलो, यहीं पर रख दे पहले। मतलब खोजते रह गए, खोजते रह गए मुस्कान। गिर गए का पैसा? इधर था। मुस्कान। अरे यार, ये क्या मजा? ये क्या हुआ? 10 रुपये, 10 रुपये दिसल। कितना दी? 100। टाटा कर दे मुस्कान, टाटा कर दे। तो संगवारी हो, देखो, सगाई हो गए। और ये है अभी सगाई, ये देखो। अरे, एकर रिंग एक नंबर। कौन पहचान तो बताओ। दीदी, हमन पूरा तो गाड़ी तक। शायद पहचानत होही, लगत हे मोला। मैं नहीं पहचानूं शायद। नहीं पहचाना तो। संगवारी हो, मैं बुलाए रहूँ, इनवाइट करे रहूँ सगाई में कि आबे, ऐसा करके बोले रहूँ, तो ऐसे। कैमरामैन, लाइट फोकस करो यार, मैं बिलवा दिखत में। लाइट करत हूँ। अब जो है देखो, वाइट अब दिखते। अच्छा आथे। अब अच्छा आथे थोड़ा। तो संगवारी हो, बहुत दिक्कत भरे गाड़ी चला चलात आहूँ मैं, मतलब बहुत रस्ता देखे नहीं रहूँ मैं, पहली बार आहूँ। अब देख लिस ना तो भूले कस नहीं एकदम। हाँ, भूले कस नहीं, अब तो आराम से आ सकता मैं। और बहुत ज़बरदस्त तरीका से एक नंबर इंगेजमेंट है, मज़ा आ गया। मैं तो लगा अभी ना वर्मा में, साहू में, अलग अलग समाज में देखे हूँ, लेकिन तुम्हारा समाज में पहली बार देखे हूँ मैं। हाँ। तो देखे, आधा घंटा करिस ना। अच्छा है, दमाद बाबू मस्त है। वीडियो बनाए बर अलाउड दे दे भैया ला। लेकिन खुद नहीं बनाए। खुद नहीं बनाया। वीडियो मतलब मैं शेयर करूँ देखूँ, लेकिन खुद नहीं बनाया वीडियो और मोला अलाउड करे है। कैसे लगत हे तोला? मस्त लगत हे? अच्छा लगत हे, दिन भर से मतलब थोड़ा डर रही सब नहीं है। इंगेजमेंट में गए तक कैसे एकदम डर्रात हो तुम? ए, सब कोई घबराहट हो तो पूछबे मैं कोई भी कमेंट करके, हाँ। तो संगवारी मोला पहचाना सो कि नहीं पहचाना, त मन कमेंट करके बताओ। अगर नहीं पहचाना तो सर्च मारो, का सर्च मारी बता दे रहा। MJCG blog. MJ विकास ब्लॉग है, CG नहीं। CG वही। MJ विकास ब्लॉग, बिल्कुल सर्च मार के देखना, एकरो वीडियो आही ओमे। हाँ। तो भर भर के कमेंट करो। भर भर के कमेंट करो, बिक्कट अकन कॉन्ग्रेचुलेशन वाला। हाँ। तोर अंगूठी तो दिखाए नहीं, कहाँ गे तोर अंगूठी? अंगूठी दिखलाहूँ मैं। ये हाथ में, ये दे। ये चांदी के हरे। ये चांदी के नहीं पहनाए, सोना के पहनाए जाथे। हाँ। अउ तब बिदाई करे तब पैसा दिस ना तोला तो? ये दे, 100 रुपया दिस हे। 100 रुपया दिस हे। ओकरो वीडियो देखे ले मिलही शॉर्ट वीडियो में। हाँ, शॉर्ट वीडियो अपलोड करहूँ। तो कैसे लगिस आप मन ह, बिल्कुल कमेंट करके जरूर से बताओ। पहली पहली बार हे, थोड़ा होथे नर्वस फील। वीडियो बनाए के मन नहीं लगत मोला। हाँ। अब आही कंटिन्यू, आप मन अगर अच्छा अच्छा कमेंट करो तो बिल्कुल कंटिन्यू अभी आते रही। बाकी मिलबो नेक्स्ट व्लॉग में। नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए वीडियो के एंडिंग करत हों संगवारी हो, अच्छा लगिस हो तो like, comment, share and subscribe जरूर करो। हाँ। और भर भर के कमेंट करो, ठीक है? हाँ। तो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय।